तो आज आली बात केऊं और नणंद और भोजई री। तो बा नणंद भोजइयां दोनों रेवे रिळ मिळन। तो एक दिन काई करे के नणंद जितो बारत बरतोलियो वे बा करे। तो भोजई मन में होचे रे भला भगवान, ओ केड़ो नेम है। सुबह बेगी उठे, रोटी टुकड़ा करे, तो एक गाय ने रोटी देन आ जावे चोपड़न, एक कुत्ता ने दे देवे, और रोजीना कबूड़ा ने चुगो देवने जावे, आ नणंद हगळो धन गमाय देवे। तो कीकर तो खोदे ज्यूं पड़े, के खोदे नी जको ई पड़े। तो कीकर तो बा भोजई खोदे नणंद वास्ते, कीकर आप पड़े। जिनी बहुत बढ़िया ज्ञान री बात है, तो मैं बात में हरू करूं। तो बू एक शहर हो, एक शहर, बू शहर रे बारले पाड़े एक ढाणी किसान री। किसान री ढाणी, तो बू वो किसान रे काई करे के एक दो बेन भाई, बिने मां न कोई बाप। तो बू छोटका रा बिने बेन भाइयां रा माँ बाप जाता। तो बेन बू इत्ती हमजणी, पूरो भगवान बिन में ज्ञान घाल। इत्ती लड़की बा हमजणी। बा बू छोटो भाई हो जकने पाळ पोस ए 10-12 बरो कर रे। तो बू बारत बरतोले आवे नी चैत्र महीने, तो हेंग लुगायां कोई दसा माता री बात आए हुणे, कोई बू गिणगोर उजमणा करे, कोई बिस्पत भगवान रा इकावणा झेले, कोई महादेव डोकरा रा करे। तो वा लड़की बू इत्ती होशियार, बा ज्ञान राखे रे के लुगायां काई करे, ए काई बातां करे, जद बाने पूछे। एक बूढ़ा मां सा रेवे पड़ोस में, तो कियो, माताजी। कियो, काई बेटा? के थाने मैं बात पूछूं एक। तो बू वे माताजी ऊपरा पर राखता बण माथे। माँ बाप राखे नी ज्यूं लड़का लड़की माथे एज। तो कियो, पूछ बेटा, थारे काई मन में? तो कियो, ए लुगायां हेंग बारत बरतोलिया झेले, उजमणा करे, एन ए बढ़िया धूप करे, तो आने काई फल मिले? तो कियो बेटा, आपां गिणगोर उजमणो करां, जण भगवान जोड़ो अमर राखे, सवाग भाग अमर राखे, और पूजनी जरूरी वे। एने पछे के बू तो दसा माता रो इकावणो बूजी करे तो काई फल मिले? यूं पूछे बू बिने। तो के बेटा, दसा माता री बढ़िया है। डोरो बटन आपां गला में घालां, 10 दिन बातां हुणां। घरे दसा आवे तो ही। बा लड़की पूछे ज्यूं बे मां सा बतावे। तो के कोई बिस्पत भगवान रो करे, कोई महादेव डोकरा रो करे। तो के महादेव डोकरा रो करे तो घर भर अच्छो मिले। बे हेंग ज्ञान देवे, बिस्पत भगवान रो करां नी, जण देणा धापा घर में घणा ही रेवे। बा लड़की बू हमजणी, जिनने पूछ न आवे नी, जको बा तो आपरे घरे आवती इकावणो कर ले। बा इकावणो करन ढूकी, जण बा काई कियो, बे बूढ़ा मां सा ने पूछे, ओ मां सा, उठे धूप करे जण काई? तो बूढ़ा मां सा बू हमजणा है। बूढ़ा मां सा बोलिया, ए बेटा, धूप करे नी, जण थू तो थारे यूं कहजे के जरजरती तो धोती, पड़ पड़ता मोती, और मने भगवान साई सपूती राखजो। थू आ किया जाजे के नित रोज, जो भगवान थारे हेंग कृपा लीला ले रे। तो बू बा भोली किनी आई। तो बू बा तो आपरे ज्यूं मोटी वे, ज्यूं बा तो बारत बरतोलिया हेंग करे। हेंग हीखगी बू तो बा तो आपरे दसा माता रो बरत बाई छोरियां लुगायां बे हुणे नी। तो बे छोटोड़ी छोरियां कंवारी तो हुणे कोनी। तो ही बू बा तो के मैं तो हुणूं। बा लड़की तो बे लुगायां बातां हुणे। बा तो आपरे लोटो जळलो, आखा घाल नित रोज जाती रे हुणने। रोजीना जाती रे हुण ले, अड़ने बू गिणगोर रो। तो बाई बा तो बू आपरे पूजे, फूटरा डोरा ले लेवे दातरणा। बिस्पत भगवान रो इकावणो झेल लियो, महादेव जी रो झेल लियो, एने बू सूरज भगवान रो इकावणो झेल लियो। तो सूरज भगवान बू पसण ही आवे लड़की माथे। रोजीना केवे के जरजरती धोती, पड़ पड़ता मोती, एने भगवान मने साई सपूती राखजो। तो बू बे हाथ मास बिने तो हवा हेर मोती हदे पड़ना हरू वेगा। बा लड़की हमजणी बू मोटियार वेगी 21 बरी। तो बिनो भाई मोटियार वेगो 17-18 बरो। तो बा लड़की हमजणी बू तो बे मां सा इत्ता सांत सबाव रा हा। ते देखता ही तो बा में कोई भगवान ही अकल घाली। तो बा जान पूछ्यो, एक डरी बा। जान पूछ्यो, माताजी। के काई बेटा? के भाई मैं तो भगवान ने धूप करूं। एन ए थे केवो जकी मैं कड़िया केवूं, पण मारे हवा हेर मोती खिरे। खिरे है। अरे बेटा, तू किनी केजे मती। केजे मती। है के किनी बात करजे मती। तू तो थारे वो पड़ुओ है नी, हाँ, बुन में ढिगाळ। रोजीना रोजीना थार पड़ुओ भर दे। हाँ। एने तू भोली किन्या है। एने तू छोटी खीन बात बरतोल्या झेलिया, जन थने शंकर भगवान परसण हिया थार माथे, सूरज भगवान परसण हिया। तू रोजीना जका बावजी रो इकावणो करे तो ही तू तो आ कड़ी केवे जन थने बू आगे सतजुग रा पोरा। हमें तो आपां किते ही करां तो कठे पड़िया मोती, कठे हीरा पन्ना। तो बू बा लड़की बूटे ढिगलो दे। बे मां सा खन्ने रे, बू बिन लड़की एक दो चक्करो काटे और बिन खन्ने रात दिन देखभाल करे। यूं करता करता बू बा तो आपरे बढ़िया मकान छुणवाई दियो। तो लोग दुनिया पूछे, "ए बाई, तू पइया कठूं लाई?" तो कि मैं रात दिन बड़ी देनगी करूं। तो बू बा लड़की गर्भ नी करे, बा रिपे री बड़ी देनगी छोड़े को। भाई ने बढ़िया पढ़ायो करियो, एने बू बिने डोडा रिश्ता आवणा हरू हेगा। तो बू बड़ा डोडा रिश्ता आवे, तो लड़की एक दिन मन में विचार करियो, नी, रिश्तो झेलना भाई। अपर भाई रे बिना माँ बाप है जो कोई रिश्ता आवणा हरू हेगा। तो बू बा लड़की धणा धापा हेंग राखे। वो तो बू रिश्तो आयो, बा ज्यूं मां सा कहियो ज्यूं बा तो आपरे सामग्री हेंग करती। भरी बाना ली बढ़िया ड्रेसां, एन हेण होनो गहणो कराई दियो। आची तरे भाई ने पन्ना लेन आय। भोजी आई बू एक आई, दो बार आई। तो बिनो तो बू नेम काई ए बा बेगी बेगी उठे। बिन मां सा रो कयोड़ो कि बेटा, ओ है अपार चूल्हा रो धर्म। धर्म है। जको अपार पेल पोत रोटी करे नी, हाँ। बा देणी गाय ने, गाय ने। घी चोपड़, हाँ। गुड़ री डली माथे मेल, हाँ। एन अग्नि में लगावणो भोग रोजीना। भोग लगावणो हमेशा। हमेशा। हाँ। एन पछ लिजान गाय ने बा दे। दे। एन दूजोड़ी रोटी जो तेल चोपड़ बू, हाँ। एन के गुड़ माथे रख। तो काई के बू बे मां सा? हाँ, केजे मती बेटा। ए बेटा किने केजे मती। हाँ। तो बा तो किने केवे कोनी। हाँ। एन बा भोजी आय। भोजी आई बू, बा तो आपरे बिने काई नेम है। पेला रोटी बेगी उठे, बा फू बारा काढ कोडा। हाँ। ए बढ़िया रोटी बणावे। बणावे। अचूता ठाव ठीकरा चूल्हा कनाला धो धुवान, बढ़िया रोटी, इतनी चुतर बा लड़की। लड़की। इतनी बढ़िया रोटी बणावे, पेल पोतरी गाय रे। गाय रे। घी चोपड़न बा तो आप बढ़िया भोग लगाई देवे चूल्हा में। हाँ। लिजान गाय ने दे। देवे। रोटी चोपड़ तेल माथे गुड़ घाल। हाँ। एन काला कुत्ता ने दे। देवे। तो बू बिने कमी आवे कोनी। ज्यों ज्यों भगवान री कृपा हूँ धन बधे। बधे। एन कड़नी वो भाई जावे तो भर बकुंड नावे। आवे है। अड़ने जको आपरे नितरो हीरा मोती खिरे। खिरे। बा धूप करन केन पछे इकावणो खोले। हाँ। तो बू बिने घर में देखे वे तो हेंग लीला लेर। ले। एने बू अड़ने बा जको रोजीना चिड़िया ने चुगो देवे। देवे है हमेशा। हमेशा। भोजई रे डीबो पाको तो बोईज पाको है। क्यों अन बाईसा ने पनाई। ओहो। जण मारो धणी कमायो कमायो थे हेंग इनमा लगाई दे। लगाई दे। एन आ बड़े बेगी बेगी उठे न रोटा टुकड़ा करे न बड़े कुत्ता ने देवे न हाड़ा गाया ने धपावे न चुगो देन आवे। आवे। अने बाईसा तो मरो जण जक। पड़े है। पण यूं नी जाणे कांटा बाईसा मारी कांटा थे मरो। मरो। तो बू बा आपरे धणी आयो अतना कमान। हाँ। क्यों ए पतिदेव, पतिदेव मारी बात। सुणो। तो क्यों केरी बात हुणावे तू आज? अच्छा। के कई बात हुणूं, थारी बेन तो घर गमाई दे। तो के मारी बेन की घर गमाई दी? हाँ। मारी बेन घर गमावती जण राजा महाराजा जेड़ी गवाड़ी पड़ी। हेती कोनी। एड़ी हेती कोनी। अच्छा। एन दुख देखेड़ी ने मारी बेन देखे वे तो मने छोटा कने पालियो है। पालियो। धीणा धापा है किन वास्ते राखे? राखे है। ए अपर वास्ते राखे आ बेन। अच्छा। एन घर कीकर गमाया तो चिड़िया ने चुगो देवे तो भगवान घणी धन बधाई। हाँ, बधाई। एन रोटी देवे छो देवती, हाँ, तने काई जोर आवे? हाँ। के नी, नी, मरे जकारा घर दूर है। मैं तो घर मांडू को नी। के जणा, हाँ। के जणा काई थारी बेन रे माथो उड़ाऊं तलवार हूँ। तो मांडू। तो घर मांडू। हाँ। तो हमें बू मन में विचार करे, ए भला भगवान जोड़े जलमेड़ी मारी बेन। एन मारी बेन मने पाल मोटो करियो। हाँ। एन आ देख तू नकटा घर री आई के। आई है। तो बू आ बात हेठू ही जणा बात हाली है। हाँ, हाली। आ झूठी बात थोड़ी है। आ तो, पण है बू पुराने टेम री बात। हाँ, है। हमें बू दुख भर की कहाणी अपरी छाती भरी जाए केवा जको। भरी जाए है। तो क्यों ए धणी, तो क्यों अटे कीकर मारू? हाँ, हाँ। जे अटे मारू तो अड़ोसी पड़ोसी देख के अपन दोनों ने मार दे। मार दे। तो कांकड़ में ले जा। ओहो। पण इनो माथो उतार दे। माथो उतार दे के। हाँ। हमें बू बोने जको धूजणी बड़गी बिन लड़का रे। के अरे राम, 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 आ केणी भोजई है? मने दोरो मोटो करियो। पन्ना पत्तू लेन आयो के मारी भोजई आई, थारो आजी। एन ए भोजई सा आवता ही माथो उतारणा हरू वेगा। पण हठ झेलियो, छो झेलियो। बेन रे हाथे जाऊं जो 4-5 दिन रेऊं जिता अल्लाह रो ओक जाई। मारूं कोनी। कठी के तो इने भाई कठी पहुंचाई देऊं। एन के इने कोई हकरो देख घर छोड़ ना आय जाऊं। मारूं नी मारीजे। मारे जोड़े जलमेड़ी बेन। कीकर मारूं? हमें बू बो लड़को बायनो करियो के आज भातो बणाई दीजे बढ़िया। हाँ। के भातो बणाई दीजे। शंकर भगवान रो मारी बेन रे एकावणो करियोड़ो। करियोड़ो। के थारी बेन तो भारत भरतोले आवे ना तो करे नित रोज बैठी फगड़ा। ओहो। कणे तो दसा माता री बातां हुणे, हाँ। कणे आ विश्वत भगवान री हुणे, हाँ। कणे महादेव डोकरा री हुणे, हगळी कोई इनी पांती आएगी कई। आएगी कई। कणे आ मेहतराणियां ने बुलावे, हाँ। मार्ग बोरावे। बोरावे। एड़ी केड़ी का भगतण है के। है। हमें बू बा तो आपरे बढ़िया भातो बणे जण कियो, थारे तो करियो हूँ चूरमो। चूरमो। इने दो होगरा ने है चटणी। ओहो। इने जिलाई दीजो। वाह। एन थारे मोवणी रोटियां। करी हूँ। जो थे जीम लेजो। हाँ। तो कियो वाकई कोन, घाल दे तू। घाल दे। हमें बू बढ़िया भातो बणाई दियो। हाँ। बेन भी रेवता कियो, ए भाई ही जा रे। हाँ। के बेन आपां हालां के तीर्थ माथे। हालां तीर्थ करने। तो भाई मैं भारत भरतोलिया करूं, हाँ, हाँ। तो मारे रोजीना दियो चाहिजे। चाहिजे। तो बेन दियो ले ले। ले ले। एन बन्नी में घी घाल ले। हाँ, रू ले ले। हाँ, रू ले ले हाथे। हाँ, अच्छा। एन बू बो काई के भाई मारे तो धूपी चाहिजे। चाहिजे। तो के धूपी ले ले बेन। ले ले हाथे। तो बा भोजी मन में विचार करे के देख हाली लारो छोड़े कटी। ओहो। घी ले जाऊं, दिया करूं। हाँ। बा तो बू बळ बळ बूझे। बूझे है। हमें बू बे दोनों बेन भी रेगा आपरा। रेगा। तो बे माँ सा पूछे, बेटा ही जाओ रे? हाँ। माँ सा ने कियो भाई, मैं तो जावां तीर्थ माथे बेन भाई। ओ। है के बेन भाई तीर्थ में जावां, मैं घणो ही कहूँ भाई के, हाँ। मारी बेन मने होरो राखियो, राखियो। जको मैं तीर्थ घुमान। लाऊं। तो वाह बेटा, तो तलवार रो कई करी? ओहो। के भाई नार वगैरह आ जावे। आ जावे। तो माँ सा कियो आ ई बात हाची। हाची है। झूठी कोनी। कोनी। ले जा बेटा रे, थारे भगवान भलो करी। भलो करी। हाँ। एन बेन ने थू नवा नाई। हाँ। ले जा। हमें बू यूं कर बेन भाई नीरिया। हाँ। बेता बेता बू बारे न बारे 24 कोरी भा में गी परा। गी परा। भाई रो, भाई हूँ कोई बेन थोड़ी मरे। नहीं मरी दे। हमें बू बठे गया न मोटो बड़लो आयो। आयो है। एने बो भाई कियो, ए भाई, आपां हा खाई लां। खाई लां। ए के आपां हा खाई लां। हाँ। तो के भाई मारी एकावणो करोड़ो। 4-5 बजगी। मैं खोल। ले। अड़ने बू बे दिन रे बदाण में एवाळे गेवाळे गायां बकरियां चरावे। आया है। गायां गेवाळी आया। हाँ, घरे जावे। बे बकरियां आळा बे। अच्छा। बू बा आपरे धूप कर, हाँ। दियो जगा। अच्छा। एन विश्वत भगवान रो एकावणो करोड़ो। करोड़ो। एन बा तो हगई कड़ी केवे, जर्जर धोती, पड़ पड़ता मोती। हे भगवान, मने साई सपूती राखजे। राखजे। मारे कालुंडी मती आजे। मती आजे, माथे ने कालुंडी मत लागजे। अच्छा। तो बू बेटी इज्जत राखे, माईत बापा री, भायां री, सबां री। राखे। तो बू बा लड़की सतवंती। एन बू बे हवा हेर मोती खिरिया, हीरा न पन्ना। ओहो। बो भाई देखे बैठो बैठो। देखे है। बू भाई री तो आंख्या फाट। फाट गई। भाई के रे भला भगवान, इत्ती बेन अपारी सतवंती। ओहो। एन कितो बढ़िया केवतणो कियो, धूप करियो। करियो। एन हमें छांट बरता ही एन ए मोती जग जगाट करता पड़िया हीरा पन्ना। एन आ एड़ी केड़ी मारी लुगाई बळे। एन सतवंती बेन ने काढ़। तो कियो ए बेन, बेन, हाँ, कियो काई भाई? के अपां घर लेवां। ए अपां हात पीढ़ी रो धन है। धन है। एन इतो झड़ियो देख्यो है, थारा के ढिगलो हेगो। हेगो। के भाई चिंता मती कर। मती कर। घरे लेवां करां तो भळे घणे ही के। यही। अरे ए कठूं? हाँ। के नी मैं एवाळे गेवाळे देऊं। देऊं। भाई रो जीव दुख पावे। पावे है। अरे बेन, एवाळे गेवाळे दे हात पीढ़ी रो धन है। आपां होरा जावां। हाँ। एन हारे आपां ने कमावणो पड़े कोनी। धूम धड़ाके थारो ब्याव करां। हाँ। तो कियो नी, नी भाई, मने एवाळे गेवाळे देऊं दे। मने देऊं दे। मैं थारे घणे मोती करूं के। करूं। एन घणे हीरा पन्ना खीरी ने घणे भगवान अपारी सत राखी। राखी। तो बू एक देवासी ने हेलो पाड़ियो। पाड़ियो। के ए भाई देवासी बीरा, तू मारे धर्म रो भाई है। भाई है। तने पांच हीरा देऊं। देऊं, ले जा। ले जा। हाँ। एन थने हांज आवे तो सुबह तू मारे टिफिन लेन आ। खाणा रो। खाणा रो। हाँ। मैं 6 दिन अठे रेवां बेन भाई। हाँ, हाँ। पछे धके जावां। जिते बू गायां रो गेवाळी आयो ने बो बकरियां वाळो तो राजी हियो तो बो ही हियो। ओहो, अपर तो के कमावणो काम कोनी। एने कांकड़ में पग बाळता फिरां रित रोज। 5 लाख रा पांच हीरा। ए 1.25 लाख रा हीरा ने अपर तो हात पीढ़ी रो धन आय। अड़ने बू गायां रो गेवाळियो जावे गायां ने लेन। बिने हेलो पाड़ियो के भाई अठे आ। कियो काई बाई? के भाई मैं दो बहन भाई हाँ, ए थने पांच हीरा देऊं। जको थारे गायां रो घी वे नी, तो पाव भरी मन लान दे। एन तन हंज आवे तो टिफिन लिए जनी बो दूजोड़ो लेन आय। बो तो राजी हो, ए बाई मारे घरे हाल। तने धूम धड़ाके रोटी जिमाऊं, तने राखूं, कितना दिन रेजे। अरे हीरा इत्ता कठूं आया के? तो कियो मार मायतां रे घरे घणो ये राम जी रो हंचियोड़ो, जो मैं धर्म करूं। है के मैं धर्म पुण्य करूं। हमें बोई राजी होगो, बोई राजी होगो। हमें बे दूजा ने केने केवे, जे दूजा ने केवे तू जगह रह जा। बे तो जान बू आपरी लुगाई ने होंप दिया कि भाई एड़ी एक लड़की है, एड़ो लड़को है, बिना मायतां रा है। कांकड़ में बैठा बे धर्म पुण्य करे। तो बा लुगाई ने कियो कि भाई रोटी रो कहियो है। तो बा तो बू बढ़िया देख्यो तो हीरो बणा, कच कच तो चूरमो कर, मोवणिया कर, टिफिन भर मेल गायां री। एन हाथे बू आधी किला री घी री भरनी भर दी। एन बू बो एवड़ रो एवाळी हो नी, बो ही टिफिन लेन आय। तो के दोनों बहन भी भली रुच रुच जीमजो, आतना भल लाई देवां। तो बू दूज दिन भले आपरा बढ़िया आपरा दोनों भाई जीमे करे। एन इकावणो कोई आवे न करे भरत 6 दिन रिया। तो बे हगे यूं केवे न बे तो मोती इत्ता झड़ जावे है। 1.25 मोती झड़े न बू बे भाई के बेन, थू तो घरे हाले जी की बात कर। आपां तो कोई तीर्थ हालां, कठे नी हालां, घरे हालो पाछा। तो के भाई घरे थू तो कहतो तीर्थ हालां, के तने घरे मेनो दे। अपार तीर्थ एगो अठे। तो बू एवाळे गेवाळे बानी होरा कर दिया। एन बे मोती घालड़ा भाई रे बू अंगोछे रे पल्ले बांधेड़ा राजी राजी जावे पाछो। पाछो बू राजी राजी बेन भाई जावे। एन भोजईसा बू बाड़ा बोरे। हदी तो बा बेन करती धंधो घर रो। आप ढोले माथे बिराजे रहता। एन बू 5-6 दिन बे तो काया ए। नणद देखिन री आई। ओ हो हो, ओ घरधणी तो बिन पाछी लेन आय। ओ केड़ो घरधणी। एन आ बाई तो बड़ घर उडाई। बो तो बू लुगाई ने तो कियो कोनी। हेजी लीजान अंगोछो आला मेल। हीरा पन्ना हमेत। तो बू बा बेन लाण बा बाड़ा रे माई गी के बीरा मैं थार गाया भैं दुई लूं। बिने ठा कोनी के मारी भोजी मार माथे गोळ गूंथ्योड़ो। तो कियो के हुणो, थे फांसी किकर लाया? तो गेली मैं किकर मारू, एवाळियो गेवाळियो मावी कोनी। देखे। जे बूटे मारू तो मने मार दे जणा। थारो बोरियो पेटी में ली जातो। मैं बेन ने मार दिन थाने मने कुण जीवतो राखतो? के जणा का यूं कर खाडो खोद। मारी बेन थू हीरो का हो दोनी लंबा। हाँ, कमर हाणो खोद माता आली। बढ़िया खाडो खोद, ए नाप थू माई हून के। मावे के नी मावे। थू मावे के नी मावे। हाँ। एन जे बो आचो जी ने बेन ने हाणा ने हाको कर दी जणा। तो आड़ोसी पड़ोसी आपां ने खुद ने मार काढ़ी। मार काढ़ी। के हाँ, आ बात सही है। सही तो है। के जणा के पछे नींद आया पछे खोदा बेन ने। ओहो। बेन तो नींद नी भाड़ा में हुए। हुए। रुखाळी राखे गायां भैंयां री। हाँ, भाई केवे। वो भाई केवे। हाँ, सही। हमें बू बा खदड़ खदड़ कोड कोडे खाडो खोदे। खाडो खोदे ने बा बेन ने हुणीजियो। के बाजे काई है? काई बाजे है? है के काई बाजे की ठा ई नी पड़े। वाह। एन बू कियो तू माई हू। नापा दकणे केड़ो खाडो है पूरो है काई परवाणा रो। खाडो नापो। नापा। बा बेन आवे बू। कियो रे घर में की बाजे? बाजे है। बा बेन हावी न हुई तो बा भोजो एन हूती मईने। हाँ। एन वो भाई हिलड़ी हिरकाय। केवत में केन खोद जो कोई पड़ी। पड़ी, खोद जो कोई पड़ी। एन बू बा पड़ती डाडी, अरे धणी धोखो कर दियो, धणी धोखो कर दियो। थारी गोरी गाय हूँ, भींडली गाय। भींडली गाय मने बारे काढ़। तो जन थू खाडा में पड़ी केड़ी के? होरी एक दोरी। होरी एक दोरी है, थू के मार बेन ने मार। अच्छा। एन मारी बेन वास्ते थू राजी राजी खाडो खोदियो, तने शर्म नी आई? आई कोनी। एन मारी बेन ने थू मारने वास्ते। एन मैं कीकर तलवार माथा उड़ाऊं? उड़ाऊं। के गेली राधा, थू तो मर जा इन में पड़न खाडा में। मारी बेन तो 1.25 मोती नित रोज झड़े। एन मारी बेन धूप करे जणा। तो के अरे गोरी गाय मने बारे काढो, बेन ने हुणीज। बेन आई बू नाटोड़ी आई। के ए भाई काई बात है रे भाई, काई बात है? क्यों कूके आ भोजी मायने ऊंडी ऊंडी बोले, बात काई है, इन भाटा नेटे काई बोले? ले। तो के थारी भाभी है। भाभी है। अरे भाई, मारे छोटा छोटा भतीजा भतीजा रुळ जाई, ए थू ओ काई काम करियो। तो कियो बेन, थने मारण वास्ते ओ खाडो खोद जो कोई पड़ी भाई। पड़ी। जो इने पड़न दे, मरण दे, हिलड़ी माथे धूड़ो हिरकाई। आ छो पड़ी। अने माई धूजे बे बकरियो धूजे ज्यूं उठ सके नी। बैठे ही सके कोनी। परवणा रो खाडो योड़ो। एने बा के, ए नणंद, हात पीढ़ी जलम लेऊं नी, तो ही मैं याद राखूं। कदी मारनो कूं को। एकर मने बचाई दे, बारे काढ़ दे। हमें बू बा बेन लटाफोरी करे भाई आगे। ए बीरा, कोई हुण ले कर ले। एने मारी धोले लज राख दे। एने बीरा थू भोजाई ने बारे काढ़। मारे माथे है काळुंडी आजी। लोग दुनिया पूछी तो मैं काई जवाब देऊं? तो के नी नी बेन, मरण दे इने। बू बा में खपे न पड़े न उतले, बिनु कहूं पटी आगी वे। तो बू बा हाथ जोड़िया, एने पगां पड़ी बीरा रे। ए बीरा, इने आपरी करणी आ जाए, मारी करणी मैं जाऊं। तो बू बा बेन हेजड़ी हिलड़ी आगी हिरका, एने बाने बारे बंदड़ी ने बारे काढ़िया। तो बिने इतनी दिया आई जन भोजाई ने बारे काढ़ी। तो भोजाई ने दिया नी आई के मराई देऊं इने। जणा बू बिने इकावणो करड़ो न पकड़ गुद्दी बो भाई, ए ले जान खने बाणी। के थू मारणी चावे मारी बेन ने, और मारी बेन रे खने बे तू। मारी बेन सतवंती है। गेली राधा, थामे काई अकल है? थू मानखा ने मारणी तैयार हैगी। थने भगवान कठूं रोटी देतो? पकड़ गुद्दी बू बिने खने बाणी, धूजे बे डरता माई पड़ेड़ा थर थर। के आरो काई भरोसो, बेन भाई कटी मार देला। मार दे। तो बू बा तो आपरे हगे जरजरती धोती, पड़ पड़ता मोती, एन भगवान मने राखे साई सपूती। सपूती। एन बू बे मोती आन झड़िया न बिनी भोजाई री आंख्या ठेर गई हेजटी। ओहो, कानड़ा खून हाथा में आई गया। रे भला भगवान, वास्तव में नणद तो सतवंती। सतवंती ने आपा मरावता। आपा मराई देता, देख मोतिया ढिगलो हुयो। हुयो है। जणा एक रोटी देवता, दो रोटी देवता, चार रोटी भली कुत्ता ने देतो ही नाको कोनी। एने भले गायां ने चुगो देवो न भले की खाड़ो पियोड़ो मैं ना दूं कोई। तो कियो नणद बाई सा, पगां पड़ी, एने माफ कर दो मने गलती, एने मारी तो अकल हर रे। हमें मैं थाने की नी कूं। जणा बू बा कूंची हूंपी भाई ने ले जान पड़वा री। के भाई वो पड़वो खोल देख ना। पड़वो खोले न बू पड़वा रे माई जगामग जगामग ए हीरा न पन्ना देख हेंटो भरियो। एन बा राजी हुई भोजी। एन भाई ने कियो धूम धड़ाके पन्नाओ नणद बाईसा ने। हमें गोगो ठरगो। यूं नी जाणे के तो भगवान भेळो है, भेळो है। मारणे भी तारणे बतो। बतो। पण थू तो थारी अकल काढ़ दी। काढ़ दी। पण इन हाथे भगवान हो। जणा बू बढ़िया ब्याव रचायो। अच्छा। धूम धड़ाको बाईसा रो ब्याव करियो। हाँ। एन बाईसा ने हीक दीवी। तो बू बा हारे गी जटी मालो माल हारिया ने कर दिया। तो बू सतवंती लड़की, हाँ, जण हेंग बातां हैगी। हैगी। एन जे नी जाणती लाण, हाँ, तो आ भोजी मराय देती। जण के खोद नी जो कोई पड़ी। पड़ी। आ हाव हाची बात है, बू झूठी कोनी हो। जटा पछे वो केवताणो चालियो। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।